3 लाख आणि 8 लाख म्हणता बरोबर असा 3 लाख फॉर डिफरंट पर्पज दॅट वॉज नेवर फॉर रिझर्वेशन रिझर्वेशन त्याच्या पहिले नसले त्याच्या पहिले ना ईडब्ल्यूएस नाशिल्ले या लोकांनी डायरेक्ट तुमचेर एक्यूज केला की सीएमाचो सोयरो कोण तरी सोयरो आम्ही सीएमाचो सोयरो म्हणून कोणा सीट दिना एक्यूज केला तुमका आणि तुमका लागून सीएमाची बदनामी जाता तुम्ही क्लॅरिफिकेशन द्या देऊना भुरगे आयले आम्ही तांची उजीर ऍडमिशन केला पण ही कोणेच सांगला कोण रिक्वेस्ट इतको तुम्ही मातशे आरोप लागला पळय एज्युकेशन डिपार्टमेंटाचेर very clear what we have done and what we have not done म्हजे नाव स्पॉइल जातले हांव कोणूच्यान एडमिशन करना हांव 20 वर्स जाली 2015 वर्स चड सांगली रे तू म्हजे नाव बदनाम करना का क्लॅरिफाय कर म्हणून हांव क्लॅरिफाय करता क्लॅरिफाय कर तू एलिगेशन करता 3 लाख 8 लाख दिस इज नॉट खबर आसा हांव I don't want to go थँक यू सर तुका जर सांगले हे तेगे सारखे तू ऑफेन्स जाता clarification म्हणजे तुका दिसता तू clarification is taken maybe is taken as offense if I tell you this is the fact person can get offended I don't want to enter into